अपना खातिर ना सही बस हमरे खातिर आजा। पारो तू कहाँ बड़ू बस एक झलक दिखला जा। आज हम अपना दोस्त के संगे सवेरे सवेरे ही कुछ जरूरी काम से सिवान निकल गई। सबसे पहले सिवान हम दरबार में पहुंच गई, कैसे कि हमारा मोबाइल के इज्जत उघार हो गई। यहाँ पहुंच के मोबाइल के इज्जत तो पहला कवर देखे लगनी, लेकिन हर दुकान में ना मिलेला। 2-3 दुकान घूमला के बाद एगो दुकान में मिलिए गई। अब रउआ सबके माइंड में एक सवाल चलत है कि ऐसा कौन मोबाइल बा कि जाने के कवर ना मिलेला। तो हमारा लगे ये एगो टूटल फूटल मोबाइल बा जाना से वीडियो बनावेनी। ओकरा बाद हम अपना पारो से मिले स्टाइल बाजार में पहुंच गई है। फिर का हमरो स्टाइले में एंट्री भइल चप्पल पहन के। ओकरा बाद हम अपना पारो के सगरो खोजे लगनी है, पारो कहीं ना मिलली है। मिलबो कइले तो हमरा औकात से बाहर टी शर्ट जौन की खाली देख सकीले कि ना सकीले। हमनी के औकात में बस एगो हाफ पैंट रहता, हाफ पैंट लेके हमनी के निकल गई है। आवत में बड़का गांव बाजार पर रुक गई है भूजा खाए खातिर, काहे से कि यहाँ के भूजा बड़ी फेमस है। देख सकतानी कुर्सी कितना लागल बा। एजी के भूजा खइला के बाद 12 दिन तक याद रहेला, काहे से कि 12 आइटम से तैयार होला भूजा। फिर का हमनियो के भूजा लनी है, खैनी है, खइला के बाद घर के रास्ता धैनी है।